तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। यस्स सेलुपमं चित्तं थित्तं नानुपकम्पति। विरत्तं रजनीयेसु कोपनीयेन कुप्पति। यस्सेवं भावितं चित्तं कुत्तो तं दुक्खमेस्सतीति। थन उपस्थित भन्तेपिं व गुरुमांपिं, नापनापं विहारय् झायादीपिं सकल उपासक उपासिकापिं, थौं नं विशेष रूपं प्रसारण जुया वयाच्वंगु थुगु प्रज्ञा दर्पण मार्फत युट्युब च्यानलं निरन्तर रूपं न्ह्याना वःगु थुगु धर्मदेशना, थुगु वर्षावासया इलय् नापनापं गु थ्व जुयाच्वंगु कोरोना महामारी रोगं विहारय् दुहां झाये मफुपिं सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, विहारय् झाये मफुसां नं छेँय् च्वनाः थुगु प्रज्ञा दर्पण युट्युब च्यानल मार्फतं जुया वयाच्वंगु थुगु धर्मदेशना न्यनादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त कनाच्वंगु थुगु उदान पालिया कथा थौं नं थुगु उपदेश झीसं कनेत्यनागु, व थें तुं नकतिनि उच्चारण यानागु, नकतिनि ब्वनागु थुगु गाथा छु अवस्थाय् कंगु ले धइगु बखतय् यक्ख पहार सूत्र धकाः धाइ ला। यक्ख धकाः धइगु हे छु ले? यक्षपिं ला। पहार धकाः धइगु छु ले? प्रहार याःगु, सुइत याःगु ले धइगु अवस्थाय् थुगु सूत्रलय् दुथ्याःगु जुयाच्वन। भगवान शास्ता वेलुवनाराम कलन्दक धाःगु थासय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् गुम्ह भगवान बुद्धया अग्र शिष्यपिं, अग्र श्रावकपिं खः, सारिपुत्र व महामौद्गल्यायन भन्ते कपोत कन्दरा धकाः धाःगु थासय् च्वनाच्वंगु बखतय् कना बिज्याःगु थुगु सूत्र व थें तुं थुगु गाथा जुयाच्वन। उगु इलय् सारिपुत्र भन्ते आमयागु ई खुन्हु सँ पिचुक खानाः ला बहनीयागु इलय् व थें तुं आमया दिं खुन्हु सँ चानाः पिने च्वनाच्वंगु अवस्थाय्, सँ चानाः समाधि यानाच्वंगु अवस्थाय् यक्षपिं निम्ह ज्याया सिलसिलाय् उत्तर दिशां दक्षिणय् वयाच्वंगु जुयाच्वन। व थें तुं यक्षपिं धकाः धाइपिं झीपिं थें जमिनं वइगु मखु का। यक्षपिं धकाः धाइपिं आकाशं वयाच्वंगु इलय् गुम्ह सारिपुत्र भन्ते कपोत कन्दरा धकाः धाःगु थासय् च्वनाच्वंगु इलय् पिचुक सँ खानातःगु खनाः गुम्ह यक्षपिं निम्ह ज्याया सिलसिलां उत्तर दिशां दक्षिणय् वयाच्वंगु खः। उम्ह सारिपुत्र भन्तेया पिचुंसँ खनाः मनय् हे उत्साह वल कि, ओहो, गय् न्ह्यइपुसे च्वं, गय् बांलाःगु सँ, गय् बांलाःगु छ्यं पिचुसे च्वंगु। जितः ला छु ले, उगु छ्यनय् छकः खँ छाये मास्ति वल धकाः मनय् बिचाः वल। गुम्हलय् न्हापांम्ह यक्षया अथे बिचाः याःगु, मेम्ह दोस्रोम्ह यक्षयात धाःगु अवस्थाय् दोस्रोम्ह यक्षं धाल, थथे श्रमण ला ऋद्धि जाःम्हपति, शीलवानं जाःम्हपति, भगवान बुद्धया अग्रज श्रावकम्हपति छं थथे बिचाः याये मज्यू, थथे खँ छाये मज्यू धकाः पासाम्ह यक्षं धाःगु अवस्थाय् उम्ह न्हापांम्ह यक्षं नं मानय् मजू का। ला मखु, जिं खँ हे छाये ला, अथे पिचुसे च्वंगु छ्यं जितः ला गय् खँ छाये मास्ति वल धकाः बिचाः यानाच्वंम्ह उम्ह यक्षं छकः मखु, निकः मखु, स्वकः तक नं थथे हे ला पासाम्हय्‌सित खँ कनाच्वंगु जुयाच्वन। पासाम्हय्‌स्यां नं ग्वःकः तक धाल, वःकः तक हे छु ले थथे याये मज्यू ला, शीलं युक्त जूम्हपति, व थें तुं थथे तःधिकःम्ह श्रमणयात थथे यायेगु बांमलाः धकाः धाःसां तबि नं स्वकः तक धयाः नं मज्यूगु अवस्थाय् उम्ह यक्षं नं छु यात ले? सारिपुत्र भन्तेयात म्वाइसकं का ला न्याक्क छु यात ले? खँ छ्यात। अले व खँ छ्यातं हे छु जुल ले? जमिन भासय् जुयाः अनं तुं हे नरकय् पतन जूवन। ला, नरकय् पतन जूवन। छाय् ले धकाः धइगु अवस्थाय् गुम्ह भन्ते शीलं युक्तम्ह, प्रज्ञां युक्तम्ह श्रमण जुयाच्वंगु कारणं यानाः उम्ह भन्तेयात खँ छ्याःगु कारणं यानाः उम्ह यक्ष मूर्खताया कारणं यानाः जमिन भासय् जुयाः नरकय् पतन जूवन। ला, थ्व खँ सीकाः अन हे च्वनाच्वंम्ह महामौद्गल्यायन भन्ते, ला, सारिपुत्र व महामौद्गल्यायन भन्ते धकाः धाइपिं निम्ह न्हापाया जन्मनिसें कयाः व थें तुं आःयागु थुगु समय तक नं छु ले मिलय् जूपिं पासापिं जुयाच्वन। गथे कि भन्ते जुइगु अवस्थाय्, धर्म माःवःगु अवस्थाय् निम्ह सत्य छु खः धकाः धइगु सीकीगु अवस्थाय् धर्मयात अवबोध यायेगु कारणं यानाः, धर्मयात सीकीगु कारणं यानाः निम्ह छु ले नापं हे धर्म माःवःगु जुयाच्वन। अय्‌जूगुनिंतिं निम्ह पासापिं एकदम हे मिलनसार खः धइगु खःसा ऋद्धिलय् नं प्रख्यातपिं जुयाच्वन। थ्व हे खँ सीकाः महामौद्गल्यायन भन्ते दुने च्वनाच्वंगु अवस्थाय् ला, दुने च्वनाच्वंगु अवस्थाय् थःयागु ज्ञानं सीका कया बिज्यात कि अलौकिक दिव्य विशुद्धि छु ले चक्षु ज्ञानं सीकाः महामौद्गल्यायन भन्ते पिहां वयाः न्यं बिज्याःगु। अहो, आयुष्मान सारिपुत्र, कुशल जू ला, स्याः जू ला? अहो, आश्चर्य, अद्भुत धकाः थ्व प्रकारं प्रश्न न्यना बिज्याःगु अवस्थाय् सारिपुत्र भन्तें नं धया बिज्यात, जितः कुशल जू, छुं प्रकारं नं तं मरु, अपाय्‌सकं स्याः धकाः नं मजू, तर छु ले भति भति स्याः धकाः धया बिज्यात। अले हानं महामौद्गल्यायन भन्तें धया बिज्यात, ओहो, आश्चर्य का। छपिन्त गु थ्व खँ छ्याःगु उम्ह यक्ष नं खः। थ्व हे खँ 7-8 योजन तःधिकःम्ह ला किसियात अथवा हात्तीयात लात धकाः धयागु खःसा छु ले जमिनय् भासय् जुयाः गाडय् जुइ फु। अपाय्‌सकं तःधंगु शक्तिशालीम्ह यक्ष, शक्तिशालीम्ह हात्ती जूसां नं छु ले व खँ शक्तिशालीम्ह हात्तीयात लात धकाः धाःसा जमिनय् भासय् जुयाः गाडय् जुइ हं। व थें तुं गु पर्वत खः, तःधंगु उगु जमानाय् तःधंगु पर्वत खः। व पर्वतय् खौं छ्यात धकाः धाःसा पर्वतय् चकनाचुर जुइ फु हं। थौंकन्हय् हिसाबं धायेगु खःसा कैलाश पर्वत धकाः धाइ ला। व थें तुं कैलाश पर्वत धकाः धाःगु मनू व देवतापिनिगु स्वापु दुगु ला, स्वापु दुगु धकाः धाइगु छु ले, मनू व देवतापिनिगु स्वापु दुगुपति उगु कैलाश पर्वत, कैलाश पर्वत नं टुक्रा टुक्रा जुइ फु, अय् प्रकारयागु शक्ति दु हं। थौंकन्हय् हिसाबं धायेगु खःसा सगरमाथा का ला, विश्वय् तःधंगु सगरमाथा। व सगरमाथा तक हे चकनाचुर जुइक खौं छ्याये फु। अज्याःगु खौं छःपिन्त लाःगु भति जक स्याः। ओहो आश्चर्य, ओहो अद्भुत धकाः छु धाःगु ले महामौद्गल्यायन भन्तें सारिपुत्र भन्तेयात धया बिज्यात। अले सारिपुत्र भन्तें धया बिज्यात, जि जक मखु, छःपिं नं छु ले थज्याःगु ज्ञान एकदम हे उच्चम्ह खः, ऋद्धि दुम्ह खः। गथे तक ले धकाः धइगु अवस्थाय् झीसं वा छुइगु फोहोर ला, व थें तुं पिशाचपिं ला इत्यादि रूपं छु ले अय् प्रकार तक हे सीके फुम्ह, अय् प्रकारया ऋद्धि दुम्ह छःपिं नं छु ले, ओहो आश्चर्य, अद्भुत धकाः सारिपुत्र भन्ते नं मौद्गल्यायन भन्तेयात थय् प्रकारं धया बिज्याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं नं छु ले निम्हय्सिगु खँ सीकाः थ्व गाथा धया बिज्यात कि नकतिनि कनागु थुगु गाथा। यस्स सेलूपमं चित्तं थित्तं नानुपकम्पति। गुम्ह व्यक्तिया शील ला, गुम्ह व्यक्तिया शील अचल रूपं स्थिर जुइ, गथे कि छगू ल्वहं, छगः ल्वहंत बने जूगु तःधंगु ल्वहं गथे सनी मखु, फय् वःसां ला, न्ह्यागु वःसां नं संके फइ मखु खः। अथे हे छु ले चित्त ब्वलाम्ह व्यक्तिया, चित्त ब्वलाम्ह मनूया, चित्त ब्वलाम्ह श्रमणया गथे ल्वहं समान तःधिकःम्ह फसं संके फइ मखु खः, अथे हे चित्त ब्वलनाच्वनी। व थें तुं राग उत्पन्न जुइगु रागलय् छु ले आसक्त जुयाच्वनी मखु। लोभ धकाः धइगु दयाच्वनी मखु। ला क्लेश दयाच्वनी मखु। थुके छु ले आसक्त जुइगु जुयाच्वनी मखु। ला व थें तुं विरत्तं रजनीयोऽसि कोपनेयेन कुप्पति। ला गथे क्रोध उत्पन्न जुइगु अवस्थाय् ला क्रोध उत्पन्न जुइगु विषयलय् छुं प्रकारं नं क्रोध याइ मखु। क्रोध धकाः धइगु छु खः ले धइगु अवस्थाय् गुम्ह व्यक्तियाके तं धयागु दयाच्वनी, तं नं छु याइ ले? सुं छम्हस्यां तं क्यन धकाः धाःसा उम्ह व्यक्तिं नं छु याये मालाच्वनी? तं क्यन धकाः धाःसा व व्यक्तिलय् छुं प्रकारं नं ल्वापु सिधइ मखु। ला, गथे कि न्हाचःगु अवस्थाय् उम्ह यक्ष नं सारिपुत्र भन्तेयागु छेनय् खौं क्वाना वंगु रिस तयाच्वन धकाः धइगु खःसा छु ले व स्याःगु धकाः धइगु नं कम जुयाच्वनी मखु। अन भन्तेया तं वयाच्वनीगु कारणं यानाः थःके जुन प्राप्त जूगु ज्ञान खः, व ज्ञान नं मदयाच्वने फु। ला, सारिपुत्र भन्ते धकाः धाइम्ह राग, द्वेष, मोहं मुक्त जुइ धुंकूम्ह, क्लेश मदये धुंकूम्ह कारणं यानाः छु ले थन क्रोध धाःगु चिज मदयाच्वन। ला, अपाय्सकं स्याःसां नं छु ले कुशल भाव तयाः, मैत्री भाव तयाच्वन। व थें तुं छुं प्रकारं दाःगु अवस्थां यक्व स्यायेमाःथाय् नं छु ले भतिचा स्याःगु जुयाच्वन। ला, अय्जूनिंतिं क्रोध तइगु अवस्थाय् नं क्रोध मदयाच्वनीगु व्यक्ति, गुम्ह व्यक्तिपिन्के दइ ले थय् प्रकारं ज्ञान धकाः धइगु अवस्थाय् गुपिं व्यक्तिपिं ध्यान भावना याइ। ला, गुम्ह व्यक्तिपिं ध्यान भावना याइ, उपिं व्यक्तिपिन्के चित्त नं छु जुयानि? एकाग्रित जुयाच्वनी। ला, झीपिं ध्यान च्वनीगु अवस्थाय् मनयात स्मृतिपूर्वक होशपूर्वक एकाग्रित यानाच्वन धकाः धाःसा ध्यान च्वंगु इलय् ध्यानयात व थें तुं थःयागु मनयात स्वये फयाच्वनी। व थें तुं लोभ धकाः धइगु नं उत्पन्न जुयाच्वनी मखु। छु ज्या याइगुलिं अवस्थाय् धकाः धाइबलय् ध्यान च्वनीगु अवस्थाय् झीसं छु ले पञ्च इन्द्रियं छुं नं प्रकारं अकुशल ज्या यानाच्वनी मखु। गथे कि लोभ चित्त धकाः धइगु झीसं थीथी प्रकारं वये फु। छुं वस्तु खनेवं झीत मालाच्वनीगु अवस्थाय् व वस्तुलय् झीपिं आसक्त जुयाः प्यपुनाच्वनी कि छु जुयाच्वनी? लोभ जुयाच्वनी। व हे लोभ चित्त मदय्केगु निंतिं ध्यान भावना यात धकाः धाःसा झीसं ध्यान च्वनीगु अवस्थाय् मिखा तिसिनाच्वनीगुबलय् छुं प्रकारं नं झीसं वस्तु मखनीगुबलय्, भौतिक चिज मखनीगुबलय् झीत लोभ चित्त उत्पन्न जुयाच्वनी मखु। ला, व थें तुं हे तं धकाः धइगु नं गथे ले गुम्ह व्यक्तिपिन्सं झीत मभिंगु कथं, म्वाःमरु कथं स्यंकाच्वनीगु अवस्थाय्, ब्वःबियाच्वनीगु अवस्थाय् तं वयाच्वनीगु खः। अथे हे ध्यान च्वनीगु अवस्थाय् छुं प्रकारं नं झीसं शब्द न्यनीगु अवस्थाय् नं झीसं शब्दयात होश मतसे थःयागु मनयात एकाग्रित यानाः ध्यान च्वनीगु अवस्थाय् झीयागु मन छु जुयाच्वनी ले? एकाग्रित जुयाः स्मृतिपूर्वक जुयाच्वनीगु कारणं यानाः तं धकाः धइगु नं दयाच्वनी मखु। ला, अय्जूगु निंतिं गुम्ह व्यक्तिपिं ध्यान च्वनी, ध्यानय् मग्न जुयाच्वनी, उपिं व्यक्तिपिं गुसां नं दुःख जुइ ला? ला, दुःख धकाः धइगु हे भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु चतुरार्य सत्यलय् दुःख धकाः क्यना बिज्याःगु छु ले? जन्म जुइगु दुःख। जन्म जुइगु दुःख खः, ला, बुराबुरी जुइगु दुःख खः, रोगी जुइगु दुःख खः, सिनावनीगु दुःख खः, ला, थःम्हेस्यां चाहे जूगु वस्तु मदइगु दुःख खः, यःपिं नाप बायाच्वनीगु दुःख खः, मयःपिं नाप नाप च्वनाच्वनेमालीगु नं दुःख खः इत्यादि रूपं थुपिं दुःखपिं गनं वइगु ले? जन्मकालकि दुःख वइ। तर थथे हे ध्यान भावना यानाः थःयागु शीलयात क्वातुकाः, दान धर्म क्वातुकाः, भावना झीसं बांलाक क्वातुक यानाच्वने फत धकाः धाःसा दुःख वयाच्वनी मखु। दुःखयात झीसं छु यानाच्वने फइ? कम याना यंके फइ। ला, अय्जूगु निंतिं विशेषं झीसं नं गथे थुम्ह सारिपुत्र भन्ते नं थःम्हेस्यां सहनशीलता दय्काच्वंगु खः। गुम्ह यक्ष मूर्खता कारणं यानाः उम्ह सारिपुत्र भन्तेया छेनय् खौं छ्यायेगु ई काया का ला, खौं छ्यायेगु बिचाः याःगु अवस्थाय् नं गुम्ह पासा यक्ष, मेम्ह पासां थथे याये मज्यू धकाः धाःसां नं उम्ह न्हापायाम्ह यक्षया मनय् छु वल? खौं छ्यायेगु इच्छा दुगु कारणं यानाः, मूर्खता दुगु कारणं यानाः खौं छ्यायेवं तुं हे छु जुल ले? जमिन भासय् जुयाः नरकय् वन। ला, व थें तुं झीसं नं सीके माःगु छु ले? सुं छम्हेसित झीसं मभिंगु ज्या यायेगु अवस्थाय् यक्व सोचे यायेमाः, बिचाः यायेमाः। ला, झीसं यानाः मेपिन्त छुं प्रकारं चित्त दुखे जुइगु खःसा अज्याःगु प्रकारं ज्या झीसं याना मयंकेमाः। व थें तुं सहनशीलता दय्का यंकेगु निंतिं, क्रोध मदय्केगु निंतिं, व थें तुं शीलयात, थःयागु चित्तयात एकाग्रित यायेगु धकाः धयागु खःसा ध्यान भावना नं झीत यक्व ग्वाहालि जुयाच्वनी। ला, अय्जूगु निंतिं दुःख धकाः धइगु झी सकसितं नं वयाच्वनी, तर दुःखयात बिस्तारं झीसं मदय्का छ्वय्केत निर्मूल यायेगु निंतिं झीसं गथे भगवान बुद्धं क्यना बिज्यानातःगु थुगु धर्म नं झीत ग्वाहालि जुइगु क्यनातःगु दु। दान, शील, भावना थुगु त्रिविध पुण्य झीसं न्हिन्हिथं हे याना यंके फत धकाः धाःसा झीसं जीवनय् बांलाःगु धर्म सीकाः आचरण याःगु जुइ, धर्मयात झीसं थुइकूगु जुइ। ला, अय्जूगु निंतिं थुगु गाथा नं झीत धायेत्यंगु छु ले धकाः धइगु अवस्थाय् झीपिं नं विशेष रूपं मनू जुयाः जन्म काये धुंकाः दुःख धकाः धइगु सकसितं नं वइ, तर दुःख जुल धकाः यक्व झीपिं सन्ताप ताय्काच्वने मज्यू। दुःख छु कारणं वयाच्वन धकाः धइगु झीसं सीकाः, व दुःखया कारण सीकाः दुःख मदय्केगु ज्या याना यंकल धकाः धाःसा झीयागु थुगु जीवन नं बांलानावनी, भिनावनी। व थें तुं थौंकन्हय् जुयावंगु थुगु महामारी कोरोना धकाः धइगु नं छु ले झीत यक्व हे तःधंगु दुःख बियाच्वंगु दु। गथे कि थःयागु इच्छा दु बिहारय् वनेगु, थःयागु इच्छा दु गनं पिहां वनेगु, इच्छा दु छुं नयेगु धकाः धइगु खःसा थ्व नं छु ले सम्पन्न जुया मच्वन। छु कारणं यानाः ले थौंकन्हय् स्वयावन धकाः धाःसा न्हापापिं मनूपिन्सं नं यक्व हे ज्ञान धर्म मरु, धर्मता मरुगु कारणं यानाः नं थीथी प्रकारं प्राकृतिक प्रकोप वयाच्वंगु झीसं सीका हे च्वना ला। अय्जूनितिं झीसं नं थुगु धर्म उपदेश झीगु जीवनय् नं सार जुयावनेमा। झीसं न्यनातयागु थुगु धर्म उपदेश झीत नापनापं झी परिवारया सदस्यपिन्त नं सकसितं नं ग्वाहालि जुइमा, हेतु जुइमा धकाः धइगु इच्छा यानाः थौंयागु थुगु यक्ष प्रहार सूत्र थनं तुं हे क्वचाय्का छ्वये। सकसितं नं भवतु सब्ब मङ्गलं।